नाज़रीन, थाणे बुला खान में समाजी तंजीम पारां लॉकडाउन सबब मुतासिर थींदड़नि में राशन विरहाए वियो। उन हवाले सां वधीक तफ़सील शहबाज़ उमराणीअ जी हिन रिपोर्ट में। कोरोना वायरस का बचाव लाइ सिंध हुकूमत तरफ़ां ऐलानियल लॉकडाउन खां पोइ कोस्तान जे ॾूरान इलाइक़नि जा माण्हू काफ़ी मुतासिर थिया आहिनि। कोस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा हज़ारे ग़रीब माण्हू जेके रोज़ कमाए पेट गुज़र कंदा आहिनि, उहे हिन लॉकडाउन सबबि सख़्तु परेशान आहिनि। लॉकडाउन सबबि संदन कारोबार बंदि आहिनि, जंहिं सबबि हू तमामु परेशान आहिनि। उन सिलसिले में PPMPA मलिक असद सिकंदर जे फर्ज़ंद मलिक सिकंदर खान जूनियर तरफ़ां पंहिंजी तंज़ीम जूनियर मलिक सिकंदर खान फाउंडेशन जे थ्रू कोस्तान में लॉकडाउन सबबि मुतासिर थियल हज़ारे ग़रीब मुस्तक माण्हुनि में राशन पहुचाइण जो सिलसिलो तेज़ीअ सां जारी आहे। मलिक सिकंदर खान जूनियर फाउंडेशन जे अॻुवाणनि कोस्तान जे ॾूरां इलाइक़े तोंग सिंधड़ी समेत ॿियनि मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पिणु 400 खां वधीक राशन बैग्स घर घर पहुची तक़सीम कया। उन सिलसिले में आवाज़ TV न्यूज़ सां ॻाल्हाईंदे मुख़्तलिफ़ माण्हुनि जो चवणु आहे त कोस्तान जे दूर दराज इलाइक़े ताईं हिन वक़्तु ताईं 5000 राशन बैग पहुचाए चुका आहियूं ऐं इंशाअल्लाह अॻियां बि सिलसिलो हलंदड़ आहे। अॼु असां देश सिंधड़ी ऐं बेली ट्रप में 400 माण्हुनि में राशन विरायो आहे ऐं तव्हां ॾिसो अॼु असांखे 150 किलोमीटर परे किथे ऋण पटनि में असांखे ग़रीब मिसकिन माण्हुनि ताईं केरु पहुची नथो सघे, उते बि असांखे साईं सिकंदर खान वेलफेयर जे ट्रस्ट जे मेंबर जी हैसियत सां असांखे साईं मोकिलियो आहे। असां तक़रीबन दूरान इलाइक़नि में उन्हनि में राशन तक़सीम करे चुका आहियूं ऐं अॼु असांजो 400 माण्हुनि जो प्रोग्राम हो। इंशाअल्लाह हर ग़रीब घर ताईं असीं पहुचंदासीं। समाजी तंज़ीम मलिक सिकंदर खान जूनियर वेलफेयर फाउंडेशन जे चेयरमैन मलिक सिकंदर खान जूनियर आवाज़ TV न्यूज़ सां ख़ुसूसी ॻाल्हि ॿोल कंदे चयो त मुंहिंजी फाउंडेशन मलिक सिकंदर खान जूनियर फाउंडेशन इहो फ़ैसिलो कयो त असीं सॼे लॉकडाउन में 7000 राशन बैग्स 7000 फैमिलीज़ में तक़सीम कंदासीं, जंहिंमां अॼु ॾींहं ताईं असीं 5300 राशन बैग्स तक़सीम करे चुका आहियूं। तव्हां माण्हुनि ऐं मलिक सिकंदर खान जूनियर जा वीचार ॿुधा। संदन चवणु आहे त कोस्तान जे लॉकडाउन मुतासिर थियल हज़ारे ख़ानदाननि में असां राशन तक़सीम कयो आहे। ग़रीब मिस्किन माण्हुनि जी ख़िदमत करणु असुलु इबादत आहे। कैमरा टीम सां गॾु शहबाज़ उमराणी, आवाज़ TV न्यूज़, थाणो बुला खान।